अस्सलाम वालेकुम नाज़रीन, नवां ॾिसी रहियो HRJDO न्यूज़ ऐं आहियां वज़ीर उंडड़। ख़बर शामिल कयूं था अब्दुल्ला रिंद जी। निशात स्टूडेंट वेलफेयर एंड ट्रेनिंग कंपनी तरफ़ां निशात ऑडिटोरियम हॉल काज़ी मदमी 5 रोज़ा तरबियती कैंप थी गुज़री। कैंप में केयर काउंसलिंग, लाइफ स्किल्स, तंज़ीम जे अहमियत ऐं अफ़ादियत ऐं मैनेजमेंट जे उनवान ते माहिरीन दीन मोहम्मद कीरियो, नूर मोहम्मद, अकील अहमद जूणेजो, ज़ोहेब लाखो, रफ़ीक जूणेजो, यासीन टालपुर जिन लेक्चर ॾिना। कैंप जे इख़्तितामी तक़रीब खे सदारती ख़िताब कंदे शागिर्द तंज़ीम निशात जमात लवारी जे मरकज़ी सदर नूर मोहम्मद कोरेजो चयो त निशात जमात लवारी शरीफ़ हमेशह नौजवान में मुख़्तलिफ़ मैदाननि में टैलेंट पैदा करण लाइ मुख़्तलिफ़ प्रोग्राम सरअंजाम ॾिना आहिनि। उन्हनि प्रोग्राम मां सिख्या हासिल कंदड़ शागिर्दनि मुल्क जे मुख़्तलिफ़ इदारनि में पाण मल्हायो आहे। पोइ सबबु आहे जो अॼु निशात जमात लवारी शरीफ़ जा नौजवान हर मकतब फ़िक्र में पंहिंजी अलॻि सुञाणप रखंदा। उन खां अॻु अली बख्श कुरैशी, मोहम्मद सलीम साहिल जूणेजो, मीर जमशेद टालपुर, मोहम्मद रमज़ान लाशारी, रज़ा हुसैन ॾाहरी, अब्दुल जब्बार अबड़ो जन तरबियती कैंप में पोजीशन हासिल कंदड़ शागिर्दनि अर्ज़ मोहम्मद जूणेजो पहिरीं, फैज़ मोहम्मद कमर जूणेजो ऐं फराज़ अली, अहमद फराज़ मीमुन ऐं मोहम्मद बख्श जूणेजो सर्टिफिकेट ॾिना। जॾहिं त कैंप में सिंध जे कुंड कुड़छ खां 31 शागिर्दनि शिरकत कई। वधीक ख़बरनि अपडेट लाइ ॾिसंदा रहो HRJDO न्यूज़।